आः थन झी थ्व झीगु मृत्यु अथवा सीगु अवस्था जुइबलय्, मसीनि, तर वइ न्ह्यवःगु अवस्थाय् झीपिं छु तयारी यायेमाः, छु ज्ञान दयेकेमाः, उकिया लागि झीगु मृत्यु नाप ल्वायेगु लागि धकाः भगवान बुद्धं व विभिन्न बाखं खँ कनाः आइडियात कना बिज्याःगु दु। अले उकी मध्ये थेरवादी अनुसारं अलग विषयवस्तु दु, महायानी अनुसारं अलग विषयवस्तु दु, अले थ्व वज्रयानी अनुसारं अलग विषयवस्तु दु का। थन महायान धइगु व वज्रयान धइगु हानं फरक का। थन गं थानाः होम यानाः गु पुजा याइपिं दु, चचः हालिउ धइगु अन पुजा याइपिं दु, अथवा गुरुजुपिं का, मला, दक्वं वज्रयान धाइ का। अले थ्व झीथाय् महायान धइपिं ठ्याक्क चाहिँ मदयेधुंकल का थन। नेपालय् महायान धर्म यानाच्वंपिं, महायान जक यानाच्वंपिं मदयेधुंकल का। महायानीपिन्सं याइपिन्सं नं थ्व अन वज्र ज्वनाः अन पुजा याइ मखु का। महायानपिं नं। इमि थथे होम याये अन चाहिँ याइ मखु का। स्वयेबलय् थेरवाद थें तुं च्वने, तर खँ चाहिँ विषय फरक जुयाच्वनी का इमिगु पट्टि। अथे जुयाः थ्व झी नेपालय् चाहिँ थ्व मदयेधुंकल का। ज्ञान जक दनि, नवग्रन्थ धकाः महायानपिन्सं याइगु पट्टि, चले याइगु पट्टि किताब का व। ज्ञान जक दनि, तर व चले याइपिं चाहिँ व धर्म यानाच्वंपिं, महायान धर्म यानाच्वंपिं धकाः चाइना, जापानय्, भियतनामय् उखे उखे चाहिँ दु, थन झी नेपालय् चाहिँ मदयेधुंकल का। अले झी नेपालय् थ्व वज्रयानीपिन्त हे महायान नं धाइ, न्यूली मिक्स जुइ का। अले थेरवाद अथवा महायानय् फरक, मूल खँ फरक जुइ छु धाःसा, महायानीपिं थ्व बोधिचित्त उत्पत्ति यानाः जि बुद्ध हे जुइ धकाः इमिगु अधिष्ठान मला। फयेमा मफयेमा बुद्ध हे जुइ धकाः व लगे जुइपिं का। अले व लगे जुइ अनुसारं इमित अन्योगु खँ कने माल। अले वया अनुसारं महायानी नाप खँ ल्हाइबलय् उकी सूत्रय् भति भति फरक जुयाच्वनी का। अले थेरवादी अनुसारं थेरवादी मूल लक्ष्य धयो, इमि व लक्ष्य धयो अरहत जुयावनी का। अरहत जुयाः संसारं निर्वाणय् जुयावनी धयो व लक्ष्य जूगुलिं यानाः व लक्ष्य अनुसारं हे भगवान बुद्धं देशना याइ का। अथे जुयाः थन्थाय् नं वया लक्ष्य अनुसारं कनातःगु पति जुल का। महायानी अनुसारं हानं थ्व हे झी सीत तयार जुइगु लागि हानं मेगु कथं खँ दु का। अथे नं वज्रयानी अनुसारं हानं अलग्गै खँ दु का। आः तर झीसं दक्वं खँ सीकातल धाःसा झीसं वइबलय् गय् परिस्थिति वइ मला, वइ अनुसारं झीसं चले याये माल नि। अले सय्‌कातल धाःसा, ए, थुपति लं वल खनी का धकाः झीसं अन परे जुइबलय् वइ अनुसारं झीसं अभ्यास याइबलय् झीपिं स्वंगू कथं वःसां नं बचय् जुइ फइ का। आः थन झी थेरवादी अनुसारं अथवा पालि साहित्य अनुसारं वने धाये माल का मला। आः थन पालि साहित्य अनुसारं भगवान बुद्धं छु प्यंगू रक्षा धकाः झीत रक्षा याइगु, बचय् याइगु, संसारं बचय् याइगु। थन आरक्षा सूत्र धइगु थुत, आरक्षा धइगु, आरक्षा धइगु, झी संसारं झीपिं मेगु गति मलाक, मेगु गति मलाक, आः झीगु काल मवःनि, आः तक ठीक जुयाच्वंगु दु। वल धाःसा वइत सुनां बचय् याइ धाइबलय् बचय् जुइगु तरिका थथे धकाः आरक्षा धकाः छगू सूत्र, भगवान स्तोत्र का थ्व, थुत चाहिँ कना बिज्याःगु दु का। आरक्षा सूत्र धइगु। उकी मध्ये छु धाःसा, बुद्धानुस्मृति मेत्ता च असुभं मरणस्सति इतीमा चतुरा रक्खा भिक्खु भावेय्य शीलवा। धाः थन बुद्धानुस्मृति, मैत्री भावना, अले अशुभ भावना, मरणस्सति, इतीमा चतुरा रक्खा, थुपिं प्यंगू चिजं झीत रक्षा याइ। थुपिं प्यंगू भावना याये फत धाःसा बुद्धानुस्मृति धइगु बुद्धयात लुमंकेगु का। अले मेत्ता भावना, मैत्री भावना यायेगु धइगु झीसं उखुन्हुनिसें थुके यक्व व्याख्या याये न्ह्यः ला। थन थन मेथाय् मेथाय् नं न्यने धुंकल। मैत्री भावना झीसं यानाच्वनेमाः का। अले छगू अशुभ भावना का। अले मरणस्मृति का। मरणानुस्मृति धइगु झीसं उखुन्हु, आः थ्व हे कनागु पति मरणानुस्मृति का। आः थ्व अनित्यतायागु पति सूत्र, सीमाः खनी, सुं नं थन थाय् झीपिं संसारय् च्वने मरु खनी, सुयागु नं बसय् मरु खनी धकाः उखुन्हु व्याख्यान सी दत नि हला। आः व व्याख्यानं झीत सीगु अवस्था अन टाइम टेबल ग्याइ मखु का। मन न्हापांनिसें हे, जि थन थथे जुइगु ला खः नि थ्व धकाः व मतिइ तयातःपिन्सं व हे अवस्था वइबलय् थथे जुइगु ला खः नि, आः व ठीक हे जुल नि धयागु झीत त्याग भाव दइ का। व झीत अन नं यक्व जुइ नि। धाय्‌कि छगू सुं छम्हय्‌सिनं विश्वास मदुम्ह पति नं ध्यबा त्याय्‌कल धाय्‌का मला। आः स्यू का जिं व मनू बी ला मबी ला, वइत नं, वया ध्यबा नं पचा याना नल धाल, वया ध्यबा नं पचा याना नल धकाः व थःम्हं स्यू का। स्यूसां वइत परे जुल, कर परे जुल, व बीबलय् झीसं अथे जूसां वं करं काल का। झीसं बीबलय् ला झीसं न्हापां हे वइत थ्व थथे याःम्ह ला खः, थ्व बी ला मबी ला धकाः न्हापां हे झीपिं सतर्क जुइ नि। जूसां बी धुन का। बिया धाइथें तुं हे वं लिपा झीत लित मब्यू, नां ख्वाः नं मक्यं, मनू नं गनं गनं जुल। अथे जुइबलय् झीसं लिपा, व अन याःम्ह ला खः नि, जिं न्हापा दल, न्हापा मतिइ हे लू खः नि धकाः झीत नुगः स्यायेगु, अन तं पिहां वयेगु, अन छुं हे भाव दइ मखु का। होला, छाय्‌धाःसा न्हापां हे व सतर्क जुयाच्वने धुंकल नि। अन याःम्ह ला खः नि धकाः। अथे नं झीगु शरीर धयागु नं झीपिं नं न्हापां हे झीपिं सतर्क जुयाच्वन धाःसा झीत अन व अवस्था वइबलय् छुं हे ग्यायेगु, झीत समस्या धन्दा वइगु जुइ मखु का। याउँक झीसं व प्राण त्याग याये फइ का। अथे जुया। छगू उदाहरण छगू लुमना वः का। उखुन्हु भ्वखाय् वःबलय्, भ्वखाय् वये धुंकाः चाहिँ जिमि छम्ह पासा धाःम्ह का। झीस्यां यक्व चाहिँ थकालिम्ह पति खः, इन्जिनियर हे खः। वं चाहिँ फेसबुकय् छगू च्वयातःगु का, निगू लाइन स्वंगू लाइन। भ्वखाय् वःबलय् व ला खँ द्यनाच्वन मला। द्यनाच्वन। द्यनाच्वंबलय् वइत ला खँ व पिंगय् म्हितू थें वइत न्ह्याइपुल नि व। पिंगय् म्हितू थें एकदम न्ह्याइपुल वइत, अके न्ह्याइपुकाच्वन धकाः च्वल का दु नि। अब वं धात्थें धाःगु, छाय्‌धाःसा वं छु स्यू धाःसा भ्वखाय् ब्वइतिनि धयागु स्यू। झीगु थाय् चाहिँ थ्व भ्वखाय् ब्वइ, थौं आः हालाच्वना हे भ्वखाय् ब्वइगु थाय् धयागु नं स्यू। वया आधारय् वया छेँ चाहिँ वं वया हिसाबं दय्‌कातःगु दु। वया छेँ चाहिँ दुने मखु धयागु नं स्यू, मला। अले व भ्वखाय् ब्वःत वइत आनन्द वइक अनुभव याना, दनाः पिहां नं मवं, मला, व भ्वखाय् ब्वःत हे वइ आनन्द अनुभव याना च्वना धकाः धाःगु मतलब, आः व भ्वखाय् ब्वःबलय् झीगु अवस्था गय्, मला, वया अवस्था गय्। आः छाय् पाः वल धाःसा झीसं भ्वखाय् ब्वःगु बारे छुं नं झीसं अध्ययन यानातयागु मदु, सीकातयागु मदु, ब्वनातयागु मदु, न्यनातयागु मदु, मला। आः व चाहिँ अके बारे ब्वंगु ब्वनीम्ह, स्यनं स्यनीम्ह पति का, मला। जूबलय् आः वया घटना त थ्व हे खः, मला। तर वइ छतिं हे ग्याः वःगु मदु, वइत, वया लागि व समस्या हे मखु, मला। तर झीगु लागि चाहिँ तःधंगु समस्या, मला। अथे जूगु नि, थ्व सीगु विषय धयागु नं अथे हे का। आः अके बारे हानं व चाहिँ थ्व खँ सीत्यःम्हय्‌सित अथवा रोगं ग्रस्त जुयाच्वंम्हय्‌सित, मला, आः वइत कने धाःसा वया न्ह्यब्वने दुहां वनी मखु का। छाय्‌धाःसा वया व भयं, वया तापं वइत प्वले जुयाच्वंगु कारणं यानाः, वया मेमेगु धन्दाया कारणं यानाः वया थन ध्यान वनी हे मखु का। थ्व गुबलय् कनेमाः धाःसा वेदनाया कारणं दइ, वेदनाया कारणं जुयाति, सीन धकाः वइ धन्दा जुया जुइफु, ग्याना जुइफु, व कारणं यानाः व थ्व खँ ला न्यं वल कि बरु च्यारमिंक दायाइगु, तं पिकाइगु। छाय्‌धाःसा जि थन दयाः थथे जुयाच्वन, मामा खँ ल्हाः वल धकाः। थ्व गुबलय् न्यनेमाः धाःसा थथे झी स्वस्थ जुयाच्वंबलय्, न्हाय्‌पं ताःनिबलय्, मिखां खंनिबलय्, मला, रोग दुःख चाहिँ अजाउपति, रोग ला झी सकलें हे दये दु। तर अजाउपति चाहिँ ताप मरु टाइमय् न्यनातल धाःसा, अले व टाइमय् त चाहिँ थ्वं चाहिँ आरक्षा, झीत चाहिँ ग्वाहालि याइ धकाः चाहिँ वसपोलं धयाबिज्याःगु चाहिँ खास, थ्व आरक्षा धकाः छाय् धाःसा, स्वयेबलय् चाहिँ थन सीगु विषयलय् अशुभ भावना, स्वयेबलय् चाहिँ अशुभ भावना, वसपोलं कनाबिज्याःगु मथ्यंछि, मला। थ्व न्यनेबलय् थज्याःगु नं खँ न्यने त्यः ला, अथवा चाहिँ थज्याःगु नं न्यने माः ला, थज्याःगु नं खँ ल्हाये माः ला धइथें मतिइ बियावइ का। अशुभ भावना खँ ल्हायेबलय् झन छि, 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 छि जुयावइ नि। जुइ मखु थें जुइ का, व चाहिँ माःवइ मखु थें जुइ का। थज्याःगु नं खँ ल्हाये त्यः ला, छ्या, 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 थज्याःगु नं खँ ल्हाये त्यः, अजाःगु मतिइ बियावइ का। तर थ्व खँ गु टाइमय् जुइबलय् चाहिँ न्यने फइ मखु का व। गुबलय् न्यनेमाल धाःसा, आः थ्व न्यने फु टाइमय् न्यनातल धाःसा, व टाइमय् चाहिँ झीत चाहिँ छुं हे मजू, छुं हे म्वाः मखु, आनन्द। अजाउपति चाहिँ अवस्था चाहिँ जुइ का। अय्‌जुयाः चाहिँ थ्व चाहिँ आरक्षा भावना धकाः धाइ। आः थ्व झीसं खँ ल्हायेत्यंगु वसपोलं न्ह्यथना बिज्याःगु चाहिँ थुकित चाहिँ आरक्षा भावना। झीत रक्षा याइगुपति चाहिँ कवच, कवच धाइ मला। अझ अझ घटनात जुइबलय् नं झीपिं चाहिँ रक्षा जुयाच्वंगु धकाः चाहिँ कना बियाच्वंगु। आः थन रक्षा यो छुकिं धाःसा, झीसं मस्यू, झीया लाल काये मसल धाःसा, झीयो खुसि तरे मल अर्जुन धाःसा, झीपिं रक्षा जुइ ला? न्हापां लाल काये मसय्‌का च्वन धाःसा, छुं खुसि तरे जुल, आः बाम्ति यंवना च्वना, यंवना थन ल्याहां मल, बाम्ति चुइक यंकल, हुन हुन, निदँ, स्वीदँ, पीदँ न्ह्यः, स्वीदँ दर्जी बाम्ति पुल तोडल नि मला। अन्यं अन्यं नं घटना जुइ नि। अथवा झी गनं चाःहिउ वंबलय्, नाउँचाय् च्वना वंबलय्, अन्यं नाउँचा फात फुलियो, अन्यं डुबे जुइ नं जुइ नि। उ टाइमय् झीसं थथे सय्‌का तःसा जकं, स्विमिङ याये सय्‌का तःसा जकं झीपिं रक्षा जुइ नि। अथें तुं संसारय् नं झीपिं झन झी निर्वाण मजूतले झीपिं सित मत, सित मत व जुयाच्वनी का। आः झीपिं थथे जक बाखं न्यनाः नं झीपिं तरे मजूनि का, निर्वाणया लँय् मलाःनि का। खँय् चाहिँ लात, लँय् चाहिँ मलाःनि का। अथे जुयाः झीपिं थ्व टाइमय् मरण जुल धाःसा झीपिं थ्व संसारय् तुं चाःहिली का। अले चाःहिलीबलय् चाःहिलियो नं बांलाउ बांमलाउ धइगु दु का। थन हुन हुन झीसं क्यनाच्वने नि, स्वंगू सुगति व दुर्गति धकाः। थ्व सुगति दुर्गति झीसं छुट्याये मसल धाःसा झीपिं दुर्गति लानाः यो पशु योनिइ जन्मे जुयाः, नरक योनिइ जन्मे जुयाः तसकं म्वाःमदु दुःख सी माली फु का। आः झीसं नरक लोक धायेबलय् ला उइत विश्वास मयाये फु, तर तिर्यक योनि, आः पशु योनि ला झीसं खनाच्वनागु दु नि। इमिगु दुःख नं खनाच्वनागु दु नि। अन्यं चिजं बचय् याये थन आरक्षा धाःगु का। आरक्षा धइगु, आः वने माल धुंकल, झीसं प्राण त्वःते माल धुंकल, आः व धुंकाः छु जुइ? बांमलाःगुलिइ लाइ ला, बांलाःगु गतिइ लाइ ला? तर व सीकेगु लागि, उकिं बचय् यायेगु लागि भगवान बुद्धं थन सूत्रत कना बिज्याःगु जुल। आः उकिं मध्ये थन जिं छगू शब्द अझ, सूत्र नां मकनि का। थन श्रावक यान अनुसारं थ्व नकतिनिगु पति आरक्षा सूत्र का थन थ्व वःगु पति जुल। महायानी अनुसारं थन अत्यय सूत्र, अत्यय सूत्र धकाः दु का। बोधिसत्वपिन्सं आः अन्तिमय् प्राण त्वःतेत छु भावना यायेमाः धकाः अत्यय भावना धकाः व छगू सूत्र दु का। थ्वसां व भतिचा फरक का। फरक सां झीसं थुइके फु का व। आः व व्यक्ति अनुसारं कनातःगु जुयाः। व थें तुं थन भार्दो धकाः वज्रयान अनुसारं भार्दो यो न्यं ला? नां न्यना? भार्दो यो सुनानं मन्यं? भार्दो यो थ्व तसकं या ज्ञानेन्द्र न्यं जुइ का। भार्दो यो भार्दो। भार्दो धाःगु या अन्तराभव धाःगु पति का व। सी धुंकाः व मेगु जन्म काये यो बिचय् यो पति चाहिँ अवस्था यो बारे छगू टाइम। झीपिं थन सी धुनाः आः भार्दो यो झीपिं आः नं भार्दोलय् लानाच्वंगु दु का। भार्दो यो छगू टाइम का। झीपिं थ्व अविद्यां यानाः झीपिं जन्मे जुल, मनू जुयाः जन्मे जुल। न्हापा न्हापा यक्व जन्मे जुइ धुन, व चाहिँ व न्हूगु का। आः झीसं प्रत्यक्ष खन, आः थ्व मनू जुयाः जन्मे जुयाच्वंगु दु का। थ्व मनू जुयाः जन्मे जुइ धुंकाः हानं छु जन्मे जुइ, व चाहिँ झीसं मस्यू का। झी निर्वाण मजू तक झीपिं जन्म धयो दयाच्वनी का। अब जन्म दयाच्वनीबलय् उके टाइम धयो नं दइ नि। आः थौं झीपिं मनू जुयाः जन्मे जुयाः 50, 60, 70, 80 वर्ष झीपिं म्वाये धुन का। व छगू टाइम जुल नि। व धुनसात हानं मेगु पति टाइम वइ का। आः झीसं प्राण त्वःते धुनसात व नं हानं टाइम समयलय् दुने खः नि। अनंनिसें झीपिं हानं मनू जन्मे मजू, मनू अथवा छु वयो कर्म खः, वयो अनुसारं जन्मे मजू तक व छगू टाइम दइ का। अले व टाइमयो खँ चाहिँ थन भार्दो धयो खँय् वइ का। अन छु छु जुइ, छु छु घटना जुइ, झीसं छु यायेमाः, अन थाय् घटनायो लागि झीसं आः छु सय्‌केमाः धयो पति अयो खँ वइ का। आः थ्व खँ, आः थ्व भार्दोयो खँयो बारे झीसं नेटय्, इन्टरनेटय् मालीबलय् थौंकन्हय् छगू निगू प्रवचन नेपाली भाषां नं दु का। अले व धुंकाः झीसं जन्मे जुइ का। जन्मे जुइ धुनाः आः मनूयो जन्म काल अथवा पशुयो जन्म काल धाःसा पशु जन्मे जुयाः मसी तकयो छगू टाइम जुल नि। अय्‌यात नं भार्दो धाइ का। झीपिं प्राणीपिं दक्वया भार्दोयो अन्तरय् टाइम चक्रय् लानाच्वंपिं का। व चक्रं पुलाः पुलाः वने फयो धयो हे कि त बोधिसत्त्वपिं जुयो, बुद्ध जुयो, कि त अरहत जुयो, इमिसं जक व टाइमं पुलाः वने फइ का। बुद्धपिं, बोधिसत्त्वपिं जक यःसा जन्मे जुइ, मयःसा जन्मे जुइ मखु, न्ह्याःसा पशु जुयाः जन्मे जुइ, म्हाःसा देवलोकय् नं जन्मे जुइ, न्ह्याःसा हानं राजा जुयाः नं जन्मे जुइ, इमि बसय् दु का, जन्म बसिता धकाः बोधिसत्त्वपिनि, वसपोलपिनि अन्यौ दु का। झीके चाहिँ अन्यौ बुटी मरु का। आः थथे जुयाच्वनीबलय् थथे छगू टाइमं मेगु झीगु जन्म जूवनीबलय् छु यायेमाः, गथे यायेमाः धयो थन वज्रयानया अनुसारं दु का। आः वइ न्ह्यः झी थन थ्वयो झी थ्व श्रावकयान अनुसारं झी वनाच्वनागु जुल। आः छु सीके, आः उखुन्हुया बुटी खँय् नं खँ छु सित धाःसा सीमाः खनी, झी थःगु बसय् मरु खनी, न्ह्यागु टाइमय् नं, न्ह्यागु इलय् नं झीपिं वनेमाः खनी धकाः झीसं थुल का। आः वइत न्ह्याबलें थुइकाच्वनेमाः का, न्ह्याबलें लुमंकाच्वनेमाः का। अले लुमंकीबलय् तिनि, ए, व गु जुइ धकाः जिं मतिइ तयाच्वनागु खः, व जुइ हे जुल का धायेबलय् अन थाय् पीर, दुःख, अगति लाइ धयो अन्यौ छुं नं जुइ मखु उकिं यानाः। छाय्धाःसा झीसं यःगु चिज थःत दइबलय् हे दुःख मताःनि। यःगु चिज मदइबलय् जक झीत दुःख जुइ नि। छाय्धाःसा झीसं मरणानुस्मृति धयो, मरण धयो झीसं यय्का तये धुंकूगु चिज का। व जुइबलय् अले उकिं यानाः झीपिं अन्यौ, झीपिं व आसक्ति लाइ मखु का। आसक्ति धयो लोभ हे, ए, जिमि मचा दने, जिगु छेँ दने, फलानाम्हय्सिके ध्यबा काये मानि, फलानाम्ह जिमि मचायात ब्याहा याये मानि इत्यादि गुलि नं सांसारिक आसक्ति दु, व झीसं न्ह्यवः हे त्याग याना तये धुंकल का। त्याग याना तइबलय् झीत याउँक व प्राण त्याग याये फइ का। आः थ्व खँ चाहिँ झीसं थ्व मरणानुस्मृति अन्तर्गत जुल। थ्व मरणानुस्मृति एकदमै झीसं थ्व यानाच्वनेमाःगु पति का। आः थ्वत बांलाक झीसं व्याख्या याये ताःगु जक याये नं खँ दु। आः थन छोटकरीं भूमिका थ्यन तुं जक वःगु पति का। अले उकी मध्ये बुद्धानुस्मृति का। बुद्धानुस्मृति धयो नं झीसं बुद्धानुस्मृति धकाः थ्व शब्द जक न्यनाच्वंगु दइ का। थ्वत व्याख्या यानाः चाहिँ न्यंगु दइ मखु का। दु? बुद्धानुस्मृति धयो थ्वत भावना या। बुद्धानुस्मृति नं कने धुंकल उखे खला। बुद्धया लक्षणत अय् दक्व लुमंकाः व उके लावल मखु ला। बुद्धया लक्षण लुमंकेगु, थन मकने, अन क्वापते छकः कने धुंकल थ्वया बारे। आः थन बुद्धानुस्मृति धयो पति थ्व खँ चाहिँ सीका तये धुंकल का। थन च्वंपिन्सं नं आः दःगु विश्वास जू का। आः जिं धायेबलय् चाहिँ खः धकाः मतिइ लुइ जुइ का। झीसं थन बुद्ध गुण लुमंकेबलय् छु धकाः लुमंके? व नं वः जुइ नि। झीसं बुद्ध पुजा यायेबलय्। अले बुद्धया गुण नौवटा, धर्मया गुण छवटा, संघया गुण नौवटा। वया तुता दुने बुद्धयात बुद्धानुगुण, बुद्ध पुजा यायेबलय् झीसं बुद्धया पति गुणत गथे यानाः लुमंके? इतिपि सो। इतिपि सो भगवन्तो अरहतो सम्मा आः पाठ जक यात ला, कसा बुद्धानुस्मृति भावना हे खः, व पाठ जक यायेबलय् तुता धाःसा वः हं, भावना धाःसा मवः हं। मखु ला? थ्व भावना का, बुद्धानुस्मृति धयो, बुद्धयात लुमंकाः, वसपोल लुमंकाः, वसपोलया गुणत लुमंकाः, वसपोलया पति दक्व हे का, वसपोलं गुलि नं याना बिज्याःगु दु, झीगु लागि गुलि याना वसपोलं दुःख सियाः, मखु ला, उलिमछि पारमिता पुरे यानाः गुलि, गुलि याना बिज्यात। वसपोलया लुमंकी व जुल, वसपोलके गुलि व गुण दु। थ्व शरीरय् हे शारीरिक गुण जुल, वया वचनया, वसपोलया वचन गुलि व प्राणीपिं हित यायेगु लागि वसपोलं मेहनत याना बिज्यात, थःगु दरबारया त्याग याना, छेँ कलाःया त्याग याना, मखु ला। आः व छगू दिं जन्म जक मखु, न्हापा न्हापाया नं हजारौं जन्म चाहिँ झी प्राणीपिनिगु लागि धकाः हे हानं वसपोलया लागि मखु। प्राणीपिन्त दक्व दुःख सियाच्वंपिं थुपिं प्राणीपिन्त गथे यानाः थुकिं उद्धार याये धयो व आइडिया मालेगु लागि, व तरिका मालेगु लागि वसपोलं नसें मसें त्याग याना, मखु ला। वसपोलया गुण चाहिँ अय् पति का। अले थ्व बुद्धानुस्मृति थ्व तुतः वइगु पति हे थन, नकतिनि धइने, इतिपि सो भगवा बुद्ध सम्बुद्ध। थन छगू प्रश्न न्यने है, थन अप्वः ज्ञानमाला बिनि ज्या। ज्ञानमाला म्ये चाहिँ बुद्धानुस्मृति दु का। छपु म्ये दु का, सापय् झी चाहिँ हालेगु ति हला। आः थौंकन्हय् चाहिँ भचा हालेगु कम जुल। लुमंल, छपु म्ये छपु दु का, बुद्धानुस्मृति। थल तःपु मछिया दु हला। छगू चाहिँ थ्व जगतय् दय्‌तःगु रत्न मध्ये परमोत्तमगु धाःगुपति चाहिँ बुद्ध गुणया नकतिनि धाःगुपति गुंगू गुण चाहिँ ठ्याक्कै अके वइगु जुल, व छगू जुल। मला हानं व स्वयां मेगु चाहिँ, व चाहिँ बुद्ध गुणपाखे वन। तर वसपोलया चाहिँ जीवनी लुमंकेगुपति चाहिँ छपु हानं मेगु म्ये दु, यक्व हे प्रचलितपति म्ये का। विश्वया शान्ति यायेत झाःम्ह धाःगुपति गु म्ये दु नि। वसपोल धाःसा वसपोलया बुद्ध जीवनी का अके। मला, राजभवन चाहिँ त्वःता बिज्यात, मला, व दक्व अके अथें चाहिँ भो शाक्य सिंह धाःगुपति चाहिँ म्ये न्यन धाःसा व नं चाहिँ बुद्ध जीवनी का, मला। अब चाहिँ बुद्ध जीवनी बुद्धं छु छु याना बिज्यात ले धयागुपति चाहिँ खँ लुमंकाः चाहिँ बुद्धानुस्मृति यायेगु छगू तरिका जुल। मेगु तरिका न्हाचः अन भौजपिन्सं धाःगुपति गु चाहिँ झीसं ज्ञानमाला जूसा जगतय् दय्‌तःगु रत्न मध्ये धाःगुपति हालेबलय् राग, द्वेष, मोह त्याकाः सम्यक सम्बुद्ध जुया, मला, धकाः चाहिँ गु चाहिँ झीसं बुद्ध गुण चाहिँ गुंगू नं गुण चाहिँ ठ्याक्क अके झीसं पाठ याये होला। व चाहिँ झीसं बुद्धानुस्मृति धाःगु वया का। यानाच्वंपिं खः, खालि शब्द जक थुकथं धकाः चाहिँ मस्यू कारण, आः थौं व नं स्यूबलय्, आः यायेबलय्, आः थ्व म्ये हालेबलय्, आः जि बुद्धानुस्मृति चाहिँ यानाच्वना का, आः थ्व ला आरक्षा भावना, नकतिनि धयाबिज्यात नि, झीत चाहिँ रक्षा याइगुपति चाहिँ भावना का धकाः चाहिँ अथे याना थुइबलय् व म्ये हालेगु चाहिँ भ्यालु हे मेगु जुइ का। व म्ये हालेगु चाहिँ मूल्य चाहिँ मेकथं जुइ का। हला। अय्‌जुया अले व म्ये हालेबलय् द्वालि मखु का। मखुसा चाहिँ म्ये जक हालेपिनि प्यकः न्याकः ला गुलि हालेमाः व म्ये न्हिं न्हिं हालेबलय् धकाः चाहिँ द्वालिया। कन्हय् खुन्हु चाहिँ म्हाला वना मखुत धकाः मवःपिं यक्व यक्व दु का। न्ह्याबलें व जक म्ये हाले, न्ह्याबलें व जक म्ये हाले, आः न्हू म्ये नं मवः धकाः चाहिँ मवःपिं नं दु का हला। तर उयो चाहिँ मूल्य थूपिन्सं मला थ्व ला बुद्धानुस्मृति थ्व ला झीत चाहिँ आरक्षा बीगुपति थुइबलय् चाहिँ अले चाहिँ न्हिं न्हिं हालेदःसां ज्यू धइगु अजाउ चाहिँ जू नि। का थ्व व्याख्या ला क्वय् वइतिनि थ्व प्यंगू विषय ला, थन हे नं थ्व शब्द प्यंगू नां कयाः झीत भूमिका धकाः छोटकरीं कना बिज्यात्यंगुपति का। आः उके मध्ये बुद्धानुस्मृति मेत्ता च धकाः मैत्री भावनाया बारे ला झीसं दक्व प्राणीपिन्त थः याकः काये थें धयागु यो लक्षण का। आः मेत्ता भावना यायेगुपति दक्व प्राणी, यक्व तरिकात दु का। अले उके मध्ये झीसं ल्वःममंक दक्व प्राणीपिन्त नं थः याकः काये थें धकाः भावना यायेगु हानं बानी यायेगुपति हानं भावना यायेगु धकाः खँ जक सय्‌केगुपति मखु हानं। थःम्हं खंक्व प्राणीपिन्त हे अथे यानाः भावना यायेबलय् झीगु चित्त शुद्ध जुयावनी का। उकिं यानाः यः मयः, व शत्रु, व मित्र, व जिमि काय् जक तःधं, उइ काय् तःधं, अन अन छुं हे झीत भावना दइ मखु का। उकिं यानाः शरीरया ख्वाःया तक हे पानावनी का। थ्व मैत्री भावना धयागु एकदम महत्त्वपूर्ण का। आः थन प्यंगू शब्द नां कया बिज्याःगु मध्ये बुद्धानुस्मृति, मेत्ता धयागु मैत्री भावना, अशुभ। आः थन धायेबलय् आखः स्वंगः जक अशुभ जक साधारण का। अशुभ धायेबलय् थुके दुने एकदमै अशुभ धयागु छगू जक भावना यानाः झीपिं अरहत तक हे जुइ फु का। उके दुने झीसं थुइका वनेबलय् उलि तक खँ दु का। अरहत धयागु ला कम मखु नि मला, संसारं मुक्त जुयावनी। व खँ, आः थ्व अशुभ धयागु शब्द अथवा थ्व भावना यायेगु तरिका मेमेगु धर्मय् मदु का। थ्व बुद्ध धर्मय् जक दु का। आः थुइत व्याख्या यानाः थुइका वनेबलय् झीत आफै न्यन्यं न्यन्यं व स्वस्वं स्वस्वं हे, आः थ्व अशुभ भावनाया पति भिडियो अन स्वयेगु नं दु का। भिडियो स्वयेगु दु, फोटोत स्वयेगु दु। अले व स्वया वइबलय् झीत अटोमेटिक व त्याग जुया वया मनय् व झीत तसकं आसक्ति कम जुयावनी का। आः थ्व भावना यायेगु तरिका दु। आः झीसं थन याना यंकेगु कथं झीसं अभ्यास मयाःगु जक खः। अथे जुयाः थ्व अशुभ धयागु झीगु बाखनय् वःसां नं, थन किताबय् वःसां नं, भजनय् वःसां नं, थ्व एकदम बिचाः याये माःगु पति का झीसं। थ्वयात व्याख्या झीसं लिपा याये। आः मरणानुस्मृति धयागु झीसं उखुन्हु व्याख्या यायेधुन। अझ व स्वयां नं ताःगु जक व्याख्या याये दनि। आः मेत्ता भावना धयागु नं झीसं थुयाच्वने धुंकल। बुद्धानुस्मृति छगू मथूनि, थ्व बिचाः नं जिं। थुपिं मैत्री भावना नं न्हापां झीसं यानाच्वने धुंकूगु खँ भतिभति खँ थुके वने धुंकल। अशुभ भावना झीसं उखुन्हु छकः नाके धुन धकाः ला। व नं मरणानुस्मृति धइगु झी उखुन्हु हे थुके व्याख्या वं जुल। बुद्धानुस्मृति धइगु थ्व महायानय् नं दु, वज्रयानय् नं दु, झी थ्व श्रावकयानय् नं दु का। स्वंगुलिं नं थ्व मुनाच्वंगु दु। दःसा हानं झीसं उखुन्हु नं थ्वयात व्याख्या याना मयानि। अले थुके बारे सुनानं बिचाः नं मयाःनि थें च्वनाः थ्वयात वनी का ला। आः थुपिं प्यंगू भावना यानाः छु जुइ ले धकाः निं झीसं सीके माल का। थन बुद्धानुस्मृति भावना यायेबलय् वसपोलया गुण जुल, झीसं सुं छम्ह साहुनं झीत ग्वाहालि यानाबिल अथवा झीसं छुं हस्पिटलय् झी च्वनाच्वनाबलय् ध्यबा मदयाच्वं अथवा ध्यबा बियाः छुं सल्लाह बियाः ग्वाहालि यानाबिल धाःसां नं ला झीसं लुमंका तइनि। गुण लुमंके माः। गुण लुमंकी का, अटोमेटिक हे वइ का, मखु ला। छुं नं अथे ग्वाहालि यानाब्यू अज्याःपिं मनूतय् गुण झीसं लुमंनि हला। आः साधारण मनूतय् ला अथे गुण लुमंके माः धाःसा भगवान बुद्धं वसपोलया गुण लुमंके म्वाः ला? व थें जाःम्ह, वसपोल थें जाःम्ह पक्कमपति, बांलाःम्हपति व्यक्तित्व ला मेपिं सुं नं मरुनि। अथे जुयाः थन वसपोलत लुमंका बिज्याःबलय् वसपोलया गुण नं दक्वं लुमनी, वसपोलया ज्ञान नं दक्वं लुमना वइ का। थथे लुमंके माः छाय् ले धायेबलय् जब झी अन्तिमय् प्राण त्वःतेगु टाइमय् झीगु स्मृति, झीसं छु ज्या यानाच्वंगु दु, झीगु जिन्दगीलय् झीसं छु अप्वः व्यवहार यानाच्वंगु दु, व व्यवहार न्ह्यःने न्ह्यःने वइ का। झीसं बांमलाःगुपति खुया कायेगु, ब्वः बियेगु, अज्याःगु लाकबक धायेगु, अज्याःगुपति बानी दःसा अज्याःगु हे वइ का। अले उकिं झीसं छु व ला झीगु मन चित्त नं झीगु भावना नं अज्याःगु हे जुइ का। अले अथे जुल ला झीपिं वया अनुसार गति लाइ का। अथे जुयाः झीगु स्वभावय् झीसं बांलाका तयेमाः का। आः थन झीसं, झी थन नेवाःतय् चलनय् नं लुखाय् स्वःसां पञ्चबुद्ध, चुकय् स्वःसां पञ्चबुद्ध, देगलय् स्वःसां पञ्चबुद्ध दक्वं दु नि। न्ह्याथाय् वंसां हे अज्याःगु खनाच्वनी नि ला। अथे जुयाः भावना वय्केगु लागि का। झीपिं न्ह्याबलें न्ह्याबलें द्यः जक, द्यः जक खनाच्वनी नि। न्हापा न्हापायापिन्सं चाहिँ क्वथाय् पौभाः तये धइ का। थौंकन्हय् पौभाः तयेगु चाहिँ चलन मवयावन धायेमाल का। अथे जुइबलय् झीसं न्हि न्हि खनाच्वनी नि। न्हिकं यायेमाः धइगु नं अथे हे न्हि न्हि बुद्धयात पुजा यायेमाल, बुद्धयात खंके माल, मखु ला। बुद्ध पुजा यायेगु धइगु नं अथे हे थथे जुयाः बुद्धानुस्मृति अन्तर्गत हे व ज्या जुयाच्वंगु दइ का। अले थ्व स्मृति न्हि न्हि दय्का तइबलय् गथे जुइ धाःसा व नां ल्वःमनी मखु का। नां नं ल्वःमनी मखुत, गुण नं ल्वःमनी मखुत, ज्ञान नं ल्वःमनी मखुत का। आः सुं छम्ह मनू झीत लुमना वल धइगु ला वया गुणं यानाः जक लुमना वइ नि, मखु ला। अथे थें तुं बुद्ध धइगु लुमनीगु नं बुद्ध गुणं यानाः का। अले झी लिपतय् लास्टय् प्राण त्याग याइबलय्, त्याग याइगु टाइमय् यदि बांमलाःपिं, बांमलाः संगत दु, झीगु बांमलाःपिं नाप संगत दु, अज्याःगु अज्याःगु बांमलाःपिं प्याखं प्याखं अझ धाय्‌का अझ। रेसलिङ स्वयेगु ला थौंकन्हय् यक्वसिया चलन दु नि ला। थन स्वयापिन्सं मस्वः जुइ का ला बरु। रेसलिङ मिस्तय् कम जुइ का। मिजंत चाहिँ ल्याय्म्हत नं बुरात नं रेसलिङ स्वयेगु अज्याःगु साप हे न्ह्याइपु ताः का ला। आः बिचाः या ला। व स्वयेगु धइगु हे भावना यानाच्वंगु झीसं। व बांलाः, वं क्या बस्वाः, वं क्या बस्वाः, आः उम्हपट्टि बांलाः, उम्हपट्टि बांमलाः, झीसं अभ्यास यानाच्वंगु। झीगु चित्तं अज्याःगु बांमलाःगुपट्टि स्वभावत झीसं मनय् दय्काच्वंगु का। अथे स्वया जुइगु धइगु हे थ्व छु संगत यात वया अनुसारं स्वभाव जुइ का। अथे थें तुं झीगु म्हुतु बांमलाःपिं नं नियं जुइ नि ला। यक्व हे नियं जुइ नि ला। व ल्याय्म्हबलय् अज्याःगु बांमलाः म्हुतु व गुलिसिं हे, जिं हे पासापिं दु का। व 30 दँ 40 दँ न्ह्यः व म्हुतु ल्हाइगु बानी आः तक नं अथे हे ल्हानाच्वंगु दु का। मला। आः व म्हुतु ल्हाइगु अज्याःगु बांमलाः बानी, वया म्हुतु हे बांमलाः धायेबलय् वया चित्तय् हे व स्वभाव, व फोहोरपट्टि संस्कार दतने। अले झी अन्तिमय् नं छु अभ्यास यात वया वइ का झीत। अले वया वइबलय् अले झीसं अगति, बांमलाःगु गति उकियात लं दइ का। थथे जुयाः झीसं स्मृति धइगु छुकी गय् यायेमाः धायेबलय् संसारय् झीसं लुमंके बहःम्ह बुद्ध बाहेक मेपिं मदु का। आः थन बुद्ध धकाः हानं सिद्धार्थ बुद्ध हे लुमंके माः धइगु मदु का। थन बुद्ध धइगु सिद्धार्थत सिद्धार्थ बुद्ध, गौतम बुद्धत जक धाःगु मखु का। दक्वं बुद्धपिं का। थन झी थ्व दीपंकर बुद्ध नं बुद्ध हे, बुद्ध जुइ धुनाः मनू मखुत का। मेपिं दक्वं मनूत का। मनू अथवा तिर्यक योनिपिं छुं प्राणीपिं का। बुद्ध जुइ धुनाः बुद्ध हे का। बुद्ध धाःगु माने मनू धाःगु मखु का। वया हे अलग हे मेगु पद का। अथे जुयाः अन छगू शब्द, छगू सूत्र नं दु नि ला। भगवान बुद्धयात सुं छम्ह ब्राह्मणं छपिं सु, देव ला, मनू ला अथवा भूत ला धकाः न्यना बिज्याःबलय् मनू नं, मनुष्य नं मखु धकाः धया बिज्यात। अय्सा सु ले छपिं धाःबलय् जि बुद्ध खः। बुद्ध धाःगु माने थुइ धुंकूम्ह, संसारया बारे थन लोकविदु धकाः वइ नि। अनुत्तर लोकविदु, लोकत सी धुंकूम्ह। संसारय् गथे प्राणीपिं जन्मे जुयाच्वं, गथे संसारय् थ्व झीपिं जन्मे जुइमाः, गथे यानाः झीपिं संसारं तरे जुयावनी, थ्व अन ज्ञान दक्व स्यूनि यानाः लोकविदु, लोकया संसारया दक्व खँ थूम्ह, स्यूम्ह धाःगु। अथे लोकविद जुल धाःसा अले संसारं बसय् तये फइ मखुत का। झीपिं दक्वं संसारं बसय् तयातःपिं का। अथे लोकविद जुइबलय् संसारं बसय् तये फइ मखु का। उकिं छुटे जुइ धुंकूम्ह बुद्ध का। अथे जुयाः बुद्ध, जिं सिल, संसार धइगु थ्व खनी, थथे जुयाः जुयाच्वंगु खनी धकाः वसपोलं थुइ धुंकूगु जुयाः लोकविदु धया बिज्याःगु। आः थन बुद्धानुस्मृति धइगु, आः थ्व खँ लुमंकाः लास्टय् अन्तिमय् थ्व झीसं खँ लुमंके फत धाःसा छुं नं चिज वइ मखु। काय्, म्ह्याय् अथवा जिमि भाःत, जिमि मस्त अथवा जि थथे याये मानि, अथे याये मानि धइगु छुं नं वइ मखु। बुद्धया पति जक हे व झीसं स्मृति वइ का उ टाइमय्। बुद्धया स्मृति वइबलय् वसपोलया ज्ञान नं लुमना वइ, वसपोलया पति गुण लुमना वइ। अले थ्व टाइमय् वइबलय् झीपिं थ्व अगति मलासे झीपिं सुगति लाइ का। अथे जुयाः बुद्धानुस्मृति फर्स्ट का ला। अथे नं मेत्ता का। थन मेत्ता धइगु मैत्री भावना का। आः मैत्री भावना धइगु ला थथे धकाः सिल नि ला। सुं नं प्राणीपिन्त शत्रु भाव मयासें थः काय्, याकः काय् थें धकाः भावना याये झीगु जुइबलय् सुं नाप नं झीगु शत्रु भाव दइ मखु नि। सुं नं नाप शत्रु भाव मदइबलय् झीत सुखनं नं द्वेष पिहां वइगु, तं पिहां वइगु दइ मखु नि। आः तं पिहां वइगु धइगु हे द्वेष भाव का। थ्व द्वेष धइगु हे थ्व झीसं उखुन्हु उखुन्हु झीसं ब्वनाच्वनाबलय् क्लेशत मध्ये थ्व राग, द्वेष, मोहत उल्टा यायेमाःगु छु? अद्वेष, अमोह, अलोभ। उकिं त्याके माःगु नि मखु ला। इपिं स्वंगू राग, द्वेष, मोह धइगु नि झीत बसय् याना यंकातःगु जुल। अले अलोभ, अद्वेष, अमोह धइगु उकिं बचय् जुइगु पति का। झीसं व बानी दय्के माःगु पति का। आः थन मैत्री भावना याये फत सल धाःसा द्वेष भाव तनी का झीके। द्वेष भाव चित्तं वइ मखु का। अथे जुयाः आवंनिसें झीसं मैत्री भावना यानातल धाल धाःसा सुखनं नं द्वेष भाव वइ मखु का। आः थन द्वेष भाव मवइने यानाः थन बचय् जुइ गथे ले धायेबलय्, आः थ्व बांमलाः गति लाइ धइगु छु? द्वेष भावं यानाः का। झीपिं सीगु टाइमय्, अन प्राण त्वःतेगु टाइमय् अन द्वेष भाव वल धाःसा झीपिं सिधा हे व नरकय् अन्यथा बांमलाः गति लाःवनी का। अथे जुयाः व चित्त मवय्केगु लागि मैत्री भावना यानाच्वनेमाल झीसं आः हे मखु ला। आः थन मैत्री भाव, मैत्री धाः छु जुइ ले धायेबलय् अन्तिमया टाइमय् आः सुं छम्ह नाप जि थन जःलाखः ला मयःम्ह पति दु का, शत्रु दु का, तं पिहां वंम्ह पति मखु ला, छु कारणं व शत्रु जुल का। अथे जुयाच्वनी, अथे शत्रु भाव दइबलय् व लँय् वःगु खंसां नं तं पिहां वइ, पिने वइगु बारे खँ ल्हाःसां नं तं पिहां वइ, भ्वय् वनेबलय् नापलाःसां नं तं पिहां वइ, झीगु मनय् अथे मजू ला? शत्रु भाव दइबलय्। आः मजूसां नं झीसं थय्क लुमंका छ्वये, झी थः सुं शत्रु दःसा झीके अज्याःगु भाव दयाच्वनी का। यद्यपि व शत्रुके अज्याःगु भाव मदुसां नं झीसं व शत्रुया स्वभाव दय्के धुन धाःसा झीके दत का व। झीके चाहिँ थात का। वया, आः गुम्ह झी शत्रु का, वया झीके प्रति द्वेष भाव मदये धुंकल का। तर झीके व स्वभाव दय्कूगु यानाः व झीके थानाच्वनी का। अले उकिं यानाः छु जुइ धाःसा व ताःहाकः जुयाच्वनी का। उपनाह धाइ नि। उपनाह वइत तुरुन्त काटा याये मफुत धाल धाःसा व ताःहाकः जुयावनी का। ताःहाकः जुयावं उलि जुयावनी कि व सीबलय् तक नं व दयाच्वनी का। आः थन सीबलय् अवस्था छु जुइ धाःसा झीपिं प्राण त्याग यायेगु टाइमय् प्राण त्याग याये माल धाःसा जुल धाःसा व तसकं बांमलाःगुपट्टि व गति लाइ का। आः थन मैत्री भावना याइम्हय्सित अय् सुयां शत्रु मदइबलय् व मनू वःसां नं झीत खुसी याः नि। मला, जि यःम्ह हे वल, द बिचाः याः वल धकाः उन्यो झी भाव वइ नि। शत्रु भाव दयेत नाय् यःम्ह हे व बिचाः याः वःम्ह हे जूसां झीत मयः। अथे जुयाः मेत्ता भावना धयो। आः थ्व सीबलय् अवस्थाय् जक ज्या याइ मखु का। झीसं व्यवहारय् नं ज्या याइ का थ्वं। झीगु जिन्दगीलय् हे थ्व मैत्री भावना दत धाःसा झीगु व्यवहारय् थःयो खँ, थःयो झीयो भावनाय् पाना वनी का। झीत अन्यो रोग तक हे कम जुयावनी का। थ्व ग्वाहालि याइ, आः सुं छम्ह नाप मैत्री भाव दइबलय् वइपाखें ग्वाहालि जुइ, वइपाखें ज्या दइ हे अन्यो यक्व सम्बन्ध दइ का। थथे जुयाः थ्व मैत्री भावनायात नं एकदम झीसं अभ्यास यायेमाः। थ्व झीसं बराबर नां कयाच्वनागु खः। थ्वयात लुमंका लुमंका थ्वयात रिपिट यानाः थ्व बानी याये जुल। अले थुकिं यानाः द्वेष भाव वये मौका दइ मखु का। मौका मदइबलय् छगू बांमलाःगुपट्टि गति लाइगु झीपिं मलात नि। मला, झीसं प्राण त्याग यायेगु टाइमय् आरामं हे याउँक हे झीसं मैत्री भावना दइबलय् द्वेष भावना मन्त। अले थन, आः धइने थन नकतिनि बुद्धानुस्मृति बाहेक झीसं मेगुपट्टि थ्व रेसलिङया थ्व थ्वपट्टि सियाच्वनीबलय् वं छु अभ्यास यानाच्वंगु दु? मला, वं ला ल्वायेगु, ल्वाकूगु, मेपिन्त बस्वाःसां घाः जूसां हे व खुसी जुयाः न्ह्याइपुसे च्वंगु अन्यो वातावरण दइबलय् व हे चिज झीगु संस्कारं यानाः अन्तिमय् बुद्ध लुमंके धाःसां न्ह्याक्व हे बुद्ध नां का, भगवान बुद्ध नां का, त्रिरत्न नां का धाःसां व नां काये फइ मखु का। संस्कारया व हे पिक्चर जक वइ का। ज्ञानेन्द्र धाःथें तुं जुइ धइगु का। धयाच्वनी त झन झन तःपिया धयाच्वनी। भौं भौं बसाः छम्ह पुलिस ला इन्सपेक्टर ला छम्ह सीबलय् थथे धाल धाःगु ज्ञानेन्द्र नागया खः। हजुर। छगू अन्योपट्टि घटना नं। छकः थ्व सीत्यंबलय् वं अन्योपट्टि नां कयाः सी माल धइगुपट्टि छगू ज्ञानेन्द्रं सुनां छगू व खः। खः, लोमन छ। आः थ्व हे झीसं रेसलिङ यानाः, व चित्तं यानाः, व बानी यानाः, झीत अन्यो हे स्वभाव वइ, स्वभावं यानाः अन्तिमय् अले व हे घटना झीत गुलि गुलि झीपिं सीबलय् झीगु मन चित्त एकाग्रता जुयावनी का। झीगु चित्त पिने मलासे दुनेपट्टि संस्कारय् वनावनी का। झीगु ल्हाः नं चले मजुयावइ, जब प्राण त्याग यायेगु टाइमय् जुइबलय् ल्हाः नं चले मजुयावइ, तुति नं चले, ल्हाःया म्हया ख्वाउँ सुनावनी, ल्हाः नं संके मफयावइ, न्हाय्पनं नं व सः ताइगु कम जुयावनी, थ्व मिखां नं मखनावनी, मिखां नं बुल्लि सुनावइ, छु छु जुयावइ, बुल्लि स्वः नं मदयावनी, लाइटय् मखनावनी, दक्वं मदयावने धुंकाः अले झीगु चित्तय् छु संस्कार दु, झीसं छु बिचाः याइगु, छु स्वभाव दु, झीगु छु बानी दु, अले इपिं इपिं जक खने दयावइ का। झीसं मिखा तिसिनाच्वनीबलय् अन्योबलय् छुं नं ध्यान मयासें मिखा तिसिनाच्वनीबलय् छु वइ व टाइमय्? मला, छु यानाच्वनागु दु झीसं, व हे संस्कार जक खने दयावइ का। अथे तुं सीबलय् ला झन तसकं खने दयावइ का व, क्लियर जुइक खने दयावइ का। अथे जुयाः बांबांलाःगु झीसं ज्या यानाच्वनागु दःसा बांबांलाःगु हे वइ, बांमलाःगु ज्या यानाच्वन धाःसा बांमलाःगु हे वइ। आः थन बुद्धानुस्मृति भावना यानाच्वनीबलय् अन्योपट्टि व वइ मखु का। बांमलाःगुपट्टि अन्यो स्वभावत वइ मखु का। अथे जुयाः व जुल। आः थन बुद्धानुस्मृति भावना यायेबलय् झीत तसकं जोड बियातःगु दु का न्हापांनिसें। आः थ्व महायानय् नं दु, वज्रयानय् नं दु, धाइथें तुं थन नामसंगीतिइ नं दु का बुद्धानुस्मृति भावना। आः नामसंगीति कण्ठ वःपिन्सं याद दु? गथे थ्व श्रावक यानय् वर्णन यानातःगु खः, अथे हे च्वंक वर्णन यानातःगु दु का नामसंगीतिया। अथे हे, आः थन न्हाचः विद्याचरण सम्पन्न सुगत लोकविदु धकाः वनी हला। थन नामसंगीतिइ नं थन विद्याचरण सम्पन्न सुगत लोकवित्पर निर्ममो निरहंकार सत्तिद्वये नये स्थित धकाः थन थ्व वयाच्वंगु दु का। आः थ्व श्लोकया अनुसार नं व नाप हे ठ्याक्कै मिले जुइ नि हला। थथे जुयाः होश मदइबलय् झीसं थ्व बुद्धानुस्मृति, बुद्धया गुण नं नामसंगीतिइ नं बियातःगु दु खनी का धकाः झीसं थुके याद मवंनि मखु ला। भावना मदइबलय्, विचार मयाइबलय्, झीसं ध्यान मतइबलय्, आः थन दसौं वर्ष नामसंगीति ब्वनाच्वंगु दये धुंकल, टाइम वने धुंकल। आः थ्व बुद्ध गुण खनी का धकाः थ्व शब्दय् तक नं ध्यान मवने ला। आः थ्व वने, आः थ्व शब्द वइबलय् थ्व बुद्ध गुण खनी धकाः थ्व लुमंकाः भावना नं यायेमाल का। आः थन नामसंगीति अनुसारं गथे वनाच्वंगु दु धाःसा, आः थन विद्याचरण सम्पन्न धयो ला, झीसं आः थन बुद्धानुस्मृति धकाः वल, नामसंगीति वया खँ वल धायेमाल का। आः थन नामसंगीति वयाच्वं झी थन मनं वनाच्वं जुया नं थुइत छगू उदाहरण यानाः धायेमाल का। खँ कनाच्वनागु ला झी थ्व थेरवाद अनुसारं, श्रावक यान अनुसारं जुल। उके दुने नामसंगीति नं थ्व हे बुद्धयो पति गुणयो बारे दु धकाः क्यनेयो लागि थन आः थुके वनागु धायेमाल का। आः थुके अनुसारं विद्याचरण सम्पन्न, वसपोल विद्या धयो ज्ञान व आचरण। ज्ञान दजक दय्केगु मखु, वइत आचरण धयो बानी हे यानायंकेगु। वसपोल चाहिँ छु ज्ञान दय्कल वयो आचरण हे यानाबिज्याइम्ह पति का। झीसं थन दच्छि दये धुंकल, झीसं मैत्री भावना थें पतियो खँ ल्हानाच्वना। याः ला मयाः ला मस्यू ला, याःसा चाहिँ एकदम बांलाःगु पति जुल, याये हे माःगु जुल। आः वसपोलं छुं नं ध्यान यायेगु तरिका, थथे मैत्री भावना यायेगु तरिका, सुं नं गुरुपिन्सं कना बिज्याइबलय् न्यन्यं न्यन्यं हे भावना याना बिज्याइ हं। गथे न्यनागु खः, अथे हे मरणानुस्मृति धाःसा मरणानुस्मृति हे भावना यायां यायां गथे कनाच्वंगु खः, अथे हे भावना याना बिज्याइ हं। झीसं खँ जक सय्केगु, खँ जक सय्काच्वनेगु अथे मयासें। अथे जुयाः वसपोलया गुण धयो छगू सय्काः विद्यात सय्काः नं आचरण यायेबलय् एकदम सम्पन्न धयो, आः च्याम्पियन धायेथें तुं। उकिं सम्पन्न जुयाच्वंम्ह। सुगतो धयो भिंगु लँय् वनाच्वंम्ह। भिंगु लँय्, बांलाःगु लँय् बिज्यानाच्वंम्ह। आः लोकविद् धयो नकतिनि लोकविद् का छकः वये धुंकल ला। वसपोल आः थुके नं यक्व खँ दु का। थ्व लोकविद् धयो खँय् नं, थ्व पञ्चस्कन्ध धयो भगवान बुद्धयो खँ कना बिज्याःगु। वसपोलं थुइकाः थ्व संसारय् पञ्चस्कन्धं चले जुयाच्वंगु खनी धकाः थुपिं प्राणीपिं दक्व हे थ्व पञ्चस्कन्धय् हे व भुले जुयाच्वंपिं खनी धकाः बुझे यानाः, आः थुकिं छुटे याये गथे ले धकाः वइत उपायत नं माला, उपायत नं कना बिज्याःम्ह पति का। थःम्हं नं थुइकाः प्राणीपिन्त नं कना, लोकयो पति व गु थ्व झीत बसय् तइयो पति कारणत खः। उकिं बचय् जुया बिज्याःम्ह पति का। थन पर धयो अलग च्वना बिज्याःम्ह पति। लोक नापं हे अलग च्वना, संसार नं अलग च्वना बिज्याःम्ह धायेमाल का। लोकवित्पर निर्ममो, निर्ममो धाःगु छु धाःगु दु? निर्ममो थ्व थेरवादय् नं अप्वः शब्द प्रयोग जुइ। निर्ममो। हजुर? अथे ला अथे हे खः। थन निर धयो, निर धयो शब्द संस्कृतय् मरु, मयाः धाःगु पति शब्द का। निर्मल, निर्मल धयो नां न्यंदिने ला। थ्व निर धयो स्व, निर धयो चाहिँ एकदम सय्कातये बहः धयो, थ्व झी निर धयो, झी नेवाः भाषां नं पिहां वइ, खय् भाषां नं पिहां वइ, थ्व उपसर्ग धकाः संस्कृतय् छुं नं शब्दयात व न्ह्यःने तयेबलय् उल्टा उल्टा जुयावनी का। मल धाइ का मला। मल धयो, मल दुपति, फोहोर दुपति का, नाः धाये नि मला। मल दु, अथवा लः कायेबलय् झीसं थ्व लः त्वनेबलय्, लः कायेबलय् थुके भ्वंपिं अन छुं छुं लानाच्वंगु दत धाःसा, थ्व लः जल जक जुल का, जल जक जुल का। तर सफा जल मखु का। थुके च्वंगु सफा फोहोर लिकाये धुनाः तिनि निर्मल जुइ का। ओके, मला, मल, फोहोर दयाच्वंगु पति फोहोर जुल, मल जुल। वइत लिकाये धुनाः छु जुइ? लः फिल्टर यायेबलय् छु जुइ? लः फोहोर लः जुयाः सफा याये माःगु नि झीसं मला। फोहोर लः जूगुलिं नं सफा याये माःगु जुल। फोहोर लःयात छु धाइ? मला, मल धाइ का। मल धइ फोहोर जुयाः लः, नाः दु, लः अन उपति धाइ का। अथवा बाम्ति थौंकन्हय् बाम्ति लः कयाः मालीबलय्, व हे लः नं त्वंकाच्वंगु दुने बाम्ति च्वं। छु यानाः त्वंके धायेबलय् निर यानाः का। निर धयो छु, मल दक्वं लिकाइ, लः जक बाकि जुइ। थ्व अथे जुयाः छुं नं थ्व संस्कृतय् थ्व निर प्रयोग जुल ला, व मदय्का छ्व, मरु धाःगु। अथे नं थन निर्ममो, मेरो, मम धयो, जिगु, जिगु धायेगु पति का। जिगु, जिगु, भगवान, मेमेपिं धर्मयापिं जूसा जिगु धर्म धायेगु पति, जिगु छेँ, जिगु देश धायेगु पति, थ्यंगु पति, मम धायेगु पति का, जिगु, जिगु धायेगु पति का। उके भगवान बुद्ध वसपोलया छुं नं जिगु धाये मरु हं, वसपोलया। वसपोलया गुण मध्ये थ्व निर्ममो धाये, जिगु, जिगु धाये न्यू छुं हे मरु हं। धर्म नं जिगु धाये मरु, श्रावकत नं जिगु श्रावक धाये मरु, दान बियो, दान नं जिगु धाये मरु। अथे जुयाः वसपोलत धकाः गुलिं गुलिं, गुलिं गुलिंसं चाहिँ थ्व बुद्धयात हे धकाः हे छुं छुं न्यू बांबांलाः विशेष भोजन जूसा भोजन नं विशेष बांलाक थ्व बुद्धयात वसपोलत धकाः दान, सम्पत्ति विहार नं बुद्धयात दान बियो धकाः अथे संकल्प यानाः दय्‌की का। अले व दय्‌के सिधय्‌काः जब बुद्धयात दान बीत वसपोलत निमन्त्रणा याइबलय् वसपोलं थःम्हं मकासे न्ह्याबलें व संघयात दान बीकी का। संघयात दान बियो जक दक्वसिबय् तःधंगु पति, जितः स्वयाः नं तःधंगु पति धकाः वसपोलं त्याग यानाः बिज्याइ का। अन अथे याये फयो हे वसपोलया निर्ममो, जिगु, जिगु, द, द धायेगु पति चलन मरु, वसपोलया अन भावना मरु जुयाः हे व अन गुण दुने यानाः हे छगू वसपोलया गुण का, जिगु धाये मरु का। आः मेमेपिं झीपिं दक्व हे जिगु, जिगु याने मला। जिगु परिवार नं जिगु, काय् नं जिगु, जिगु धाये धुनाः छुं नं याये मजिल का उके। आः मोटरसाइकल छगू अन पिने दिकातःगु दःसा, आः ज्ञान नये धाये का मला। अन मस्त वनाः थन पिहां वनीबलय् अन द्यने गयाः उखें घ्वाना ग्यनाः असरां च्वने धाये, उके जिगु धकाः जुइ धुंकी ने मला। जुइ सत्तय् व ब्वः मबी फु का, ज्ञान नये जुयाः का, मेपिं जूसा ला ब्वः बी नं फु, दाः नं वने फु, वसपोलया भतिचा न्यू भावना दये धुंकूगु जुयाः मजुइ फु का, मला। उके द्वेष भाव मदये धुंकूगु नि, अन कम जुइ फु का। तर साधारण खँय् चाहिँ अथे हे जुइ का, छुं चिज वया मयःगु चिज याये सत्तय् उके मला द्वेष भाव पिहां वयो, अन जुइ धुंकी का। अथे जूगु छाय् धाःसा जिगु धयागु नि याना जूगु का। जिगु, जिगु धायेगु झीगु स्वभाव दु का। आः धाये का, अन आन्दोलन जुल, मला, लँय् मंगलय् अन थाय् आन्दोलन जुल। अन मोटर वयाच्वन, आन्दोलन जुयाच्वंगु दु, अपां कय्‌काच्वंगु दु। अन थाय् व अथे जुयाच्वंबलय्, जुयाच्वंबलय् हे धायेमाल का, झी आन्दोलनया टाइमय् हे गुलि बसय् मोटर अपां कय्‌कल, गुलि छ्वय्‌कल, गुलि न्हाय्‌कं दछिल, गुलि गुलि लँय् वयाच्वंगु त अथे यात नि हला। याःपिं मनूत नं, याःपिं मनूत हे, छकः ला जिं आन्दोलनया टाइमय् त्रिपुरेश्वरय् वनाच्वनाबलय् का। त्रिपुरेश्वरय् वनाच्वन, उखे आन्दोलन जुयाः मनू होल जुयाः वयाच्वन। अले त्रिपुरेश्वरं व टेकुइपाखे वन का। त्रिपुरेश्वरपाखे अन आन्दोलन जुयाच्वंगु जुयाः। उखे वनाबलय् उखे वःपिं मनूत ल्याय्म्हपिं निम्ह, ल्याय्म्हपिं निम्ह उखे वःपिं, का, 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 अन ला मोटर ग्वः मछि ग्वः दु, का, ब्वाँय् नं, ब्वाँय् नं, ब्वाँय् नं, ब्वाँय् नं, अपक्क, अपक्क, का। आः व अन थासय् च्वंम्ह पति मखु का, मला। आन्दोलन वयाच्वंम्ह नं मखु का व। उखें टेकुं आन्दोलनपाखे वयाच्वंपिं का। अन मोटर वने मजिल, आः छु जुइ छु जुइ ठेकान मदु नि। अन दिकातल, अन उखेंपाखे मवंत दिना, दिकातःबलय् अन मनूतय् मोटर स्यंकेगु, तछ्यायेगु अन नि इमि ध्यान का। छाय् धाःसा, आः वया मोटर का मला, वया मोटर अन वया स्यंकः वनेत वनीबलय् वया बाज्याया, वया बाया, वया ककाया, सुं नं वया खन धाःसा, अन थाय् वयात स्यंकेगु अथे याये फइ ला? छाय् धाःसा, स्यंकेगु धायेबलय्, स्यंकेगु धकाः व थःगु पति खनीबलय् जिगु धकाः जुल न्ह्याः नं मला। जिमि बाया, जिमि ककाया पति मोटर धायेबलय् व भावना जिगु धकाः जक भावना वये सत्तय् व याये त्यनागु चिज व बन्द जुइ का। पं जुइ, अथे याइ का। आः थन जिगु धकाः भावना मजुइ सत्तय् उके स्यंकेत नं, अन खास पाः तजुइबलय् लाखौं ध्यबा खर्च अथे यायेत नं तयार का। थ्व स्वभाव झीगु चित्तय् दुगु पति, थ्व मला, थ्व तसकं म्हग्यंगु पति स्वभाव थ्व, मम धयागु पति का। बराबर खँय् खँय् नं न्यंनि नं, ममकार, अहंकार, ममकार धइ नि ला। गफ गिफय् नं, बाखनय् नं न्यं वइ का। अहंकार, ममकार धयागु तसकं मज्यूगु पति का। अले उके मध्ये छगू अहंकार धयागु थ्व मम धयागु, मम धयागु जिगु, जिगु धायेगु। भाषाया ठ्याक्क नेवाः भाषां उल्टा जिगु, जिगु धायेगु। आः थन बसत, मोटरत, कारत झीसं नं सोरुमय् मियातइ नि हला। जब तक जिगु मखु, उके छुं नं मतलब दइ मखु का। अन व तज्याःसां ल्याः मदु, मतलब मदु, व मी मफुसां ल्याः मदु, व रंग खुइले जुयाः व स्टकय् लाःसां ल्याः मदु, जिगु मखुतले का। जब न्याना हये धुन, व सोरुमं ध्यबा पुलाः पित याना, व जिगु जुइसात सुनां थी नं जुइ मखुत, उके सुनां घ्वाये नं जुइ मखुत, उके सुनां किरय् याये नं जुइ मखुत, उके हरण छकः नं बी मखुत, बी जुइ मखुत, ब्वःबी धुंकी का। हला। स्वभावलय् झी चित्तं जक याःगु पति खँ नि। व हे चित्त न्हापा मदुबलय् व न्ह्यागु जूसां मतलब मदु। व हे थ्व ममकार दुबलय् जिगु जुइसात अले उके छुं नं याये मजिल। आः थ्व झीगु छेँय् व्यवहारय् न्ह्याथाय् नं थ्व जुयाच्वंगु चिज नि हला। अथे जुयाः वसपोल चाहिँ ममकार अथवा जिगु धयागु भावना मदुगु पति, वसपोल अज्याःगु पति जुल। अथे जुयाः मानय् याये माःगु का। अथे जुयाः वसपोलयात स्मृति, स्मरण याये माःगु का। थन जिगु धयाथें निरअहंकार, वसपोलया अहंकार, जि बुद्ध, जिथें जाःम्ह पति स्यूम्ह, जिथें जाःम्ह पति सःम्ह, जिथें जाःम्ह पति दान याना वइम्ह, जिथें जाःम्ह पति थ्यंगु ज्ञान स्यूम्ह, सु दु धकाः अहंकार धयागु, जिं यानागु धयागु निरअहंकार, निर्मम, निरअहंकार। आः थ्व नामसंगीति थ्व वइबलय् आः तिनि भतिचा थ्व शब्द वइबलय् ध्यान वनी जिगु ला। ममकार धयागु जिगु जिगु धायेगु, निरअहंकार धयागु व घमण्डी मदुम्ह पति वसपोल। निरअहंकार। जिगु, जिं, जिगु धर्म, जिगु धर्म थें तःधं सु दु, जिमि थें श्रावकत सु दु धयाः वसपोल अज्याःगु छुं हे भाव भ्याः भतिचा मदुम्ह पति का। अथे जुयाः निरअहंकार, जस्तै निरञ्जन, निर्मल धायेथें तुं, मल मदुगु पति व लः धायेथें तुं, अहंकार नं वसपोलया चित्तय् मदुम्ह पति का। आः झी थःथःपिंके गुलि गुलि अहंकार दु, झीसं थःम्हं यानाच्वनागु व व्यवहार परे जुइबलय् थ्व गुलि तक झीके अहंकार वइ, झीसं होश यायां सिया वइ का। सिया वः थें तुं वसपोलया गुण थें तुं वसपोल थें झीपिं जुइगु खःसा थ्व अहंकार चाहिँ धमाधम त्वःता यंकेगु कोसिस यायेगु। थन भावना यायेमाःगु पति का। ममकार धकाः नं झीत जिगु धकाः छु वल, अथे घटना वइबलय् झीसं याद दय्‌कू वा। याद दतले उइत चाय्‌के फत धाःसा जिगु धयागु मदयावनी। मफत धाःसा थ्व अहंकारं चाहिँ व ममकारं झीत छ्यलाच्वनी का। अले उकिं यानाः ल्वापु जुइगु, छेँय् छेँय् ल्वापु जुइगु, टोलय् ल्वापु जुइगु, दाजुकिजा ल्वापु जुइगु, परिवारय् ल्वापु जुइगु, दक्व हे थ्व ममकारं यानाः का। छुं भतिचा त्याग याये, जिगु पति छुं भतिचा त्याग याये मफत ला, अले व ल्वापु सुरु जुल का। निरअहंकार धयागु, अहंकारं जिगु काल, जि थज्याःम्ह थ्व हेपय् यात धयागु थ्व दक्व हे जिं थथे यानाच्वना, अथे याः इत्यादि दक्व झीगु समाजय् वयाच्वंगु दु नि, थ्व दक्व हे निरअहंकारं यानाः का। सिल, अले वसपोल निरअहंकार, वसपोलं छुं अहंकार यात धयागु बाखनय् जातकय् अले छुं गनं खं ला? मखंनि हला। अथे तुं वसपोलया गुणत, यक्व गुणत मध्ये नामसंगीति वःगु जक कनागु पति का थ्व। झीसं नामसंगीति ब्वनाच्वनागु नं जुल, झीगु विषय नं नामसंगीति जुल, नामसंगीति थ्व खँ वःगु जुयाः, बुद्धानुस्मृति वःगु जुयाः थ्व खँ ब्वनागु पति जुल। निरहंकार सत्य द्वय नये स्थित। सत्य द्वय नये स्थित धयागु थ्व सत्य धयागु निगू दु का। परमार्थ सत्य व समृद्धि सत्य धकाः दु का। आः थ्व परमार्थ सत्य धयागु नि गथे धाःसा थ्व संसार दक्वं शून्य खः, थुके झीपिं आसक्ति याये मज्यू, थथे अहंकार याये मज्यू, अहंकार यात ला थ्यंगु जुइ, अज्याःगु जुइ धकाः कनाच्वनेबलय्, दः ला वं थथे अथे यात ला हेपय् याना हइ का। निरअहंकार जुल ला तं पिहां जिगु जिगु मदु ला, जिगु छेँ नं हि ला, छंगु कम्प्युटर छं नं दः हि ला इत्यादि वइ नि धयाः झीगु विचार वइ का मला। थथे ला मजिउ थें च्वं धकाः व अज्याःगु विचार वइ नि। अथे झीसं त्याग याना धकाः पुरा त्याग यानाः एकदम छकलं हे अथे जुइगु चिज नं मखु, मखु ला। थुइका, खँ थुइ धुंकीका, ज्ञानं थुइ धुंकीका, थुइसात झीसं अथे याये नं मास्ति वइका, याये नं फइका। थुइबलय् मखु ला, धात्थें थ्व परमार्थ सत्यया ज्ञान थुइबलय्, अले समृद्धि सत्य धयागु थ्व जिगु धायेगु, छंगु धायेगु, जि धायेगु, बांलाः धायेगु, बांमलाः धायेगु, थुपिं दक्व संसारय् झीसं यानाच्वनागु ज्ञानत संवृत्ति सत्य धाइ का। संवृत्ति सत्य यो धात्थें चिज मखु का। झीसं कल्पना यानाः पञ्चस्कन्ध थें यानाः दय्कातःगु का। अथेसां परमार्थ सत्ययो खँ ल्हानाच्वनीपिं झीपिं थुलि हे जक जुल का। थनं पिहां वःपिं लँय् गुलि नापलात, मंगलय् गुलि फ्यतुनाच्वना, व इपिं चाहिँ थ्व ज्ञानय् मलाः नि। मलाःबलय् इमिसं थें अभ्यास याइ मखु। अले झीपिं व इपिं व मिले मजुइ का। अले थन भगवान बुद्ध चाहिँ अथे मखु का। अज्याःपिन्त नं अज्याःपिं थें च्वंक मिले यानाः खँ ल्हाना बिज्याइगु वसपोलं। अले तरे जुइपिन्त तरे जुइगु कथं बांलाक अज्याःगु व्याख्या यानाः खँ कना बिज्याइगु। थः नं अथे हे च्वनाच्वनी का। वसपोलं सांसारिकयो लागि, वसपोलं ज्ञान लाभ याना काः अनुसारं, बुद्धत्व लाभ याना काः अनुसारं ला वसपोल अन हे निर्वाण जुया बिज्याये माःगु का। संसारय् छुकिं नं आसक्ति मदयेगु, थें अहंकार, यो ममकार यो मदया बिज्याये धुंकूगु, उ टाइमय् निर्वाण जुया बिज्याये माःगु का। तर वसपोलं संसारय् च्वंपिं प्राणीपिन्त नं तरे यानाबी, इपिं नं दक्व थ्व दुःखया संसारं तरे जुइमा धकाः वसपोलं धर्मचक्र प्रवर्तन याना बिज्यात का। व याःगु धइगु छु? थ्व दक्व प्राणीपिनिगु लागि जुल। आः प्राणीपिनिगु लागि व छु याये माल धायेबलय् हानं प्राणीपिं थें तुं यानाः क्यने माल नि। अथे जुयाः वसपोलं संवृत्ति सत्यय् नं च्वनाः, परमार्थ सत्यय् नं च्वनाः, संवृत्ति सत्यय् च्वन धकाः संवृत्ति सत्यया पति त वइत उके वया अनुसारं ज्या मयासें, अन परमार्थ सत्य धकाः वइत दक्व प्राणीपिं दक्व मेल, थुपिन्त गुलि धयाच्वने फइ, गुलि थुइकाच्वने फइ, उलि हे न्यने मफु, 1 घण्टा हे न्यने मफु, थेपिन्त नं व न्ह्याक्व कंसां ल्वःमंकी धकाः त्याग याना बिज्याः नि। अथे जुयाः वसपोलं ज्ञान नं कना बिज्याःगु दु, थः नं वया ज्ञानय् च्वना बिज्याःगु दु, प्राणीपिन्त नं प्राणीपिनि अनुसारं ज्या यानाच्वंगु दु धायेबलय् संवृत्ति व परमार्थ धइगु निगू दु का। थ्व संवृत्ति धइगु नं संसारय् तसकं तःधंगु पति का। अले परमार्थ सत्य धइगु नं तसकं तःधंगु पति का। इपिं निगूत नं ज्वनाः धाःगु थन। सत्य द्वय नये स्थित धइगु, नये धइगु लँ, मखु ला। सत्य द्वय धइगु निगू पति सत्य, परमार्थ सत्य, संवृत्ति सत्य। उके च्वना बिज्याःम्ह धइगु वसपोलया पति थ्व गुण कं जुल, थौंत थुलि हे याये, थ्व चाहिँ नामसंगीति वःगु पति, थ्व बुद्धया पति गुण जुल का। का ब्वनेबलय् चाहिँ थुके याद याः, अले व याद याः भावना याः जुल, भावना याः धइगु हे व्यवहारय् दय्‌का यंकेगु पति जुल, झीगु स्वभावय् दय्‌का यंकेगु जुल। व स्वभाव झीसं चेन्ज याये फःसा जक झीपिं धर्मय् लात, परमार्थय् लात, लिपा झीसं प्राण त्याग यायेबलय् नं अःपुइ। मलात धाःसा हानं झीपिं संसारय् तुं लाइ। लास्ट अन्तिमय् वये सांसारिक हे खँय् न्ह्यःने वइ। अले उकिं झीत गय् कर्म फल वइ, रिजल्ट वइ, अनुसारं जुइ। थौं दक्वं बांलाक न्यना बिज्याःगु नि, दक्वसित धन्यवाद धायेमाल। आसे नि, न्यू पोइन्ट न्हाचः खँय् खँय् व धाये ल्वःमन, वसपोलके थथे छगू खँ दु, छपु कना बिज्याहुँ धकाः धयागु पति व जिं चाहिँ मधया मखु ला। धाये ल्वःमन, व छं लुमंके बहःगु जुया। थन निगू पोइन्ट चाहिँ लुमंके बहःगु पति का। थौं छगू छु घटना जुल धाःसा दः हे का, थःत हे, अथवा सुथय् वा वयाच्वने ला, एकदम बँ प्याः अथे जुयाच्वने। अन झी वनबालय् द्यःपाः का थौंकन्हय्। वनबालय् द्यःपाः सुथय् मत बियाः व डेस्क चाय्‌काः पिहां वयाः, अले व भजन नामसंगीति ब्वनेगु फल्चाय् खापा तिनातःगु, अले मत स्याये, बहनी च्याकातःगु मत सुथय् स्याये माःगु। व स्यायेत चाहिँ स्विच ठ्याक्क दुने ल्हाः दुस्याः अन्दाजं स्विच ती माःगु का। स्विच दुने लाःगु जुयाः। अले अथे ल्हाः दुस्याः तियाबलय् वया स्विचय् प्लग छगू नं दु का। अले प्लगय् व तार छगू तियातःगु, दुने च्वंपिन्सं आः थ्व सुनां याःगु जुइ, झी तुपिं तियो धयाबलय् प्लास्टिक जुइ नि। प्लास्टिकया पति ख्वः लिउ वयाः तुपिं दुने च्वंम्ह लिउ जक दइ नि। व लिउ जक प्लगय् तियाः मत च्याकातःगु का। अले जिं एक ल्हाः दुस्याः स्विच माःबलय् उके तारय्, उके लात का, तुपिनय् लात का। तुपिनय् लाःबलय् ह्वाँय् धयागु जुन, करेन्ट जुन का। करेन्ट जुन का। अले अन थाय् लाक लुमना वल का, का स्व। जि थौं थन पिहां वयाः अन द्यःथाय् व करेन्ट ज्वनातःगु जूसा जि थौं थन नं दइ मखु जुइ मखु ला। छाय्धाःसा जि आः तक हाले फु, बल्लाये फु नं स्वयेबलय् हानं 10 दँ तक नं छुं जुइ मखु थें अथे च्वं नि जिं स्वयेबलय्। तर जि हे थ्व थौं म्हिगःयागु पति न्हाचः सुथय् करेन्ट ज्वंसा अन हे सिधये धुंकल नि। अथे जुयाः उलि तक झीगु शरीर दु बल्लाः धकाः नं बल्लाःगु चिज मखु हो। छकः छम्ह सीत्यंगु, छम्ह पुलिस छम्ह सीत्यंगु, रोग जुल, आः छु पति दुर्घटना परे जुल। अले व सीत्यन, व जीउ खये मखुत, व मिखां नं मखने धुंकल, श्वास प्रश्वास दने। अले वइत, ए, नारायण नां का, नारायण धा, नारायण धा धकाः स्यनाच्वन। नारायण नं धाः मखु, ए, शिव नां का, शिव द्यः, सु सु द्यः नां काये धुंकल, वं धाये मफु वं। धाये मवं। अले जब राम नां का, राम नां का धाःबलय्, राम नां का, राम नां का, राम नां का धाःबलय्, व बिरामी, रामलाई थोक धाल हं। रामलाई थोक धाःबलय्, व राम यस्ता धाये हो मला। वइत अथे याये पति खँ वःबलय् चाहिँ व चित्तय् वल हं। धाःबलय् अन थाय् ला द्वेष भाव जक वने, द्यः लुया मवने। तर अज्याःगु पति खँ झीसं संस्कार दय्‌का तइबलय् पुलिसतय्‌त अथे जुइ नि, दाये, ख्याये, ब्वःबिये, व संस्कारं अन्तिमय् अज्याःगु पति पिहां वइगु का। अथे जुयाः थ्व झीगु प्र्याक्टिकलय्, झीगु व्यवहारय् जुइगु चिज जुयाः बांमलाःगु संस्कार दय्‌के मखु, बांलाःगु संस्कार दय्‌के धकाः मला। बानी यायेमाः। का, थ्व लुमंका। का। आः झी पुण्य भतिभतिसां कमाय् याना ला। आः पुण्य चाहिँ दक्व चाहिँ सत्त्व प्राणीपिन्त चाहिँ दक्व जन्तु रसेस सुं हे बाकी मदय्‌क चाहिँ दक्व हे थ्व खड्गति चाहिँ च्वनाच्वंपिं प्राणीपिं धक्व सकलें चाहिँ सुखावती लायेमा धकाः चाहिँ मनं तुनाः थ्व चाहिँ पुण्य परिणामना गाथा ब्वने का नि। सिद्ध्येतु एतादृशमिति साधेतु मे तत् मनसा च पवन। तेन च सद्गति जन्तुरशेष। भवतो भुवने यातु।